बारू इतना गरम हो परदाना कौनो शरम हो। अच्छा काहे बारू इतना गरम हो परदाना कौनो शरम हो। कैसे ई टायर फाटल बा तरतीर में पंचर साटल बा। कैसे ई टायर फाटल बा तरतीर में पंचर साटल बा। काहे बारू इतना गरम हो परदाना कौनो शरम हो। कैसे ई टायर फाटल बा तरतीर में पंचर साटल बा। कैसे ई टायर फाटल बा तरतीर में पंचर साटल बा। झेलतारू दर्द भितरिया के बामरले चोट हो। के बतो हर संपत लुटले के बाचुमले ओठ हो। झेलतारू दर्द भितरिया के बामरले चोट हो। के बतो हर संपत लुटले के बाचुमले ओठ हो। काहे हमसे बात छुपावेलू पूछी त कहे तू भगावेलू। के कर हई गलिया काटल बा तारा तीर में पंचर साटल बा। तारा तीर में पंचर साटल बा। आँख कट के चोलिया पहन के जो बना जब झलकैबू। घटना हरदम घटत रही कबहू चैन न पैबू। आँख कट के चोलिया पहन के जो बना जब झलकैबू। घटना हरदम घटत रही कबहू चैन न पैबू। कौनो बिगड़ल तोहके धैले बा सुख देहक तोहरा पहिले बा। भोगले बा जेतना आटल बा तारा तीर में पंचर साटल बा। तारा तीर में पंचर साटल बा। महेश परदेसी सोनू कहत बा समझा के। रखल जाला देह के दौलत दुनिया से हो छुपा के। महेश परदेसी सोनू कहत बा समझा के। रखल जाला देह के दौलत दुनिया से हो छुपा के। जब करबू ऐसे अति हो भूखत रही हरदम छती हो। देख कैसे ओठवा चाटल बा तारा तीर में पंचर साटल बा। तारा तीर में पंचर साटल बा। काहे बारू इतना गरम हो परदाना कौनो शरम हो। कैसे ई टायर फाटल बा तारा तीर में पंचर साटल बा। कैसे ई टायर फाटल बा तारा तीर में पंचर साटल बा।